बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मौजूदा हुकूमत वाकई पागल हो चुकी है। अब फ़लस्तीन के लिए और लबनान के निहत्ते मुसलमानों के लिए, शहीदों के लिए एहतजाज भी नहीं होने दे रही। जमात इस्लामी की तरफ से सेनेटर मुश्ताक अहमद निकले और दीगर लोग निकले, उनकी ख़वातीन थीं, हत्ता कि सेनेटर मुश्ताक साहब की अहलिया थीं, उनको भी गिरफ़्तार किया गया, तशद्दुद का निशाना बनाया गया। मुश्ताक साहब बड़े जज्बाती हो गए। प्रिजन वैन से उन्होंने जो पैगाम दिया है वो मैं आपको सुनाऊँगा, और वो हर मुसलमान के लिए, हर पाकिस्तानी के लिए सुनना ज़रूरी है। वो कह रहे हैं कि इस हुकूमत को पहचानो, इस हुकूमत को पहचानो, ये गासिब लोग हैं, इनके ख़िलाफ़ आपको निकलना पड़ेगा। ये अब फ़लस्तीन के लिए, मज़लूम मुसलमानों के लिए, उम्मत मुस्लिमा के लिए निकलने भी नहीं दे रहे। वैसे अक़वाम मुत्तहिदा में तकरीरें करते हैं, वहाँ और बयानात देते हैं, और यहाँ हकीकत कुछ और है। वहाँ सिर्फ बयानात की हद तक आप इनको देखें, यहाँ ये कोई एहतजाज भी नहीं होने देते मज़लूम मुसलमानों के हक़ में, और गासिबों के ख़िलाफ़ ये कुछ नहीं होने दे रहे। ये खुद गासिब बने हुए हैं, और पुलिस ऐसे टूटती है, ऐसे डंडे बरसाती है। गिरफ्तार हो गए हैं लोग, वीडियोस मौजूद हैं, लोग गिरफ्तार हैं, उनको पकड़ लिया गया है, पीछे से फिर डंडे बरसाए जा रहे हैं। ये ट्रेनिंग कर दी गई है कि कोई भी नजर आए इंसान, कोई निहत्ता शख्स है, किसी तरह का कोई एहतजाज नहीं। इन्होंने कानून पास कर दिया है कि जी 3 साल सजा अब आपको होगी अगर आप अपने राइट्स के लिए निकलते हैं। और अब आगे तो प्लान है काजी फाइसा साहब के जरिए अब हॉर्स ट्रेडिंग करवा कर, उनसे फैसला लेकर, उसके बाद आईनी तरमीम करके ये काम ही खत्म कर दिया जाए। वैसे भी आइन पर अमल दरामद नहीं होने दिया जा रहा, लेकिन इससे भी बचें कि जो आइन में दर्ज है, लोग जाकर कहीं ना कहीं अदालत से कुछ रिलीफ ले लेते हैं, उसको भी खत्म करना है, ताकि कोई इस तरह का एहतजाज ना कर सके। ये कोई तरीके इंसाफ नहीं है जिसके बारे में जनाब कहते हैं कि ये देखें इन्होंने ये किया, वो किया, फलां किया। जमात इस्लामी पर क्या इल्ज़ाम है? उनके नौजवानों को, बुजुर्गों को, खवातीन को नहीं निकलने दिया, उन पर तशद्दुद किया, और जिस तरह उनको गिरफ्तार किया है, औरतों को भी तशद्दुद का निशाना बनाया है। ये खुद मुश्ताक साहब बता रहे हैं। तो ये हालात जब हो रहे हैं, और इतनी 2 नंबरी इस हुकूमत की है कि इन्होंने तो सारे रिकॉर्ड तोड़ दिए हैं। आप देखिए वहां क्या कर रहे हैं और यहां क्या हो रहा है। और पेड प्रमोशंस चला रहे हैं, और चैनल्स पर, यूट्यूब चैनल्स पर आपको नजर आएगा पेड प्रमोशन। वही टैक्स का पैसा, कहते हैं जी टैक्स इकट्ठा करना है, टैक्स इकट्ठा करना है। इसलिए करना है कि शहबाज शरीफ की पेड प्रमोशन चले, उसके क़ौम मुत्तहिदा के जनाब उनके दिखा रहे हैं कि जी उन्होंने ये स्टेटमेंट दी। अमली तौर पर आप क्या कर रहे हैं? आप इस्लामाबाद में एहतजाज तक नहीं होने देते। और इससे बदतरीन मिसाल क्या होगी कि जी आप मुसलमानों के लिए, उनके हक में, और निहत्ते मुसलमानों के लिए आप सिवाय बयानात के उससे कोई आगे नहीं बढ़ते। मजम्मत कर दी, बस वाह जी वाह, क्या कमाल कर दिया, बड़ा काम कर दिया आपने। जो लोग निकलते हैं उनको आप निकलने नहीं दे रहे। वैसे पैसे लगा रहे हैं, जी हाँ हम बोल रहे हैं, ये देखें हमने बात कर दी। और IMF से जो कर्ज लिया है, जो पैसे ले रहे हैं, डॉलर्स ले रहे हैं, वो भी अपनी प्रमोशन पे लगाए जा रहे हैं। वहाँ चार्टर्ड प्लेन ले जा रहे हैं, वहाँ दुनिया के महंगे तरीन होटल्स में रह रहे हैं, यहाँ पैसा खर्च कर रहे हैं और लोगों पर जुल्म कर रहे हैं। इसीलिए इनको एक बहुत बड़ा धचका लगा है, क्योंकि फजलुर रहमान साहब समझ गए हैं कि इनके साथ तो ज़रा सा भी अगर लगेगा किसी को कि हम कुछ साथ चलने की बात कर रहे हैं तो तबाही हो जाएगी। उन्होंने आज तो हुकूमत की बिल्कुल लुटिया डबो दी है, बिल्कुल वाज़े कर दिया। कोई आईनी तरमीम आ ही नहीं सकती इस बयान के बाद। तो जो बनान साहब कह रहे हैं, वो कह रहे हैं कि यह है ही जाली पार्लियामेंट, ये इस तरह की तरमीम लाएगी और इंसानी हुकूक की पामाली करते होगा। वो कह रहे हैं नए इलेक्शंस होने चाहिए। उन्होंने पेशावर में प्रेस कॉन्फ्रेंस की है, मीडिया से बात की है। जो JUI के इलेक्शंस हुए हैं उसके बाद उनको फिर से अमीर मुकर्रर कर दिया गया बिला मुकाबला। सरबराह हैं JUI के, फिर से बन गए हैं। तो उसके बाद उन्होंने कहा है कि हमारे हर 5 साल के बाद इस तरह इलेक्शन होते हैं, उसका उन्होंने जिक्र किया, और साथ कहा कि ये तो है ही जाली पार्लियामेंट। तो इलेक्शंस होने चाहिए, नए इलेक्शन हों, हकीकी पार्लियामेंट आए, लोगों के हकीकी रिप्रेजेंटेटिव्स आएँ, लोगों के हकीकी नुमाइंदे आएँ, वो आकर आईनी तरामीम करें। अगर कोई आईनी अदालत बनानी है, जो भी करना है उनकी तरफ से हो। बहरहाल उन्होंने कहा कि जी तहरीक इंसाफ के साथ मिलकर हम मुश्तरका एक आईनी पैकेज लाने की कोशिश कर रहे हैं। पीपल्स पार्टी का भी देखते हैं साथ, तीनों जमातों का, और फिर देखेंगे क्या होता है। लेकिन फजलुर रहमान साहब के इस बयान के बाद तो लगता है कि वो इस हुकूमत के साथ कुछ आगे नहीं चलेंगे, और आईनी तरमीम लाना अब बड़ा मुश्किल हो जाएगा। अगरचे हुकूमत अब ज़मीरों के सौदे करने की तरफ जा रही है, और सुबह उनको इंतज़ार है, काजी फैसा साहब एक ही बेंच की सरबराही कर रहे हैं, उन्होंने वहाँ एडहॉक जज भी साथ लगा लिया है। और वहाँ यही कि जो डिफेक्शन क्लॉज है, जो लोटे होंगे, जो फ्लोर क्रॉसिंग करेंगे, जो ज़मीर बेचेंगे, जो सौदे करेंगे, उनका वोट कास्ट नहीं होगा। कि पार्टी किसी की थी, आप उस डिसिप्लिन के खिलाफ जाकर खुद से दूसरे के साथ मिलकर वोट डाल रहे हैं, उनका वोट काउंट नहीं होगा। उसको वो रिव्यू में बदल देंगे कि वोट काउंट हो जाएगा, बस जो मर्जी करें, और उसके बाद आईनी तरमीम आ जाएगी। तो फजलुर रहमान साहब की इस बात ने हुकूमत के लिए एक बहुत बड़ी रुकावट खड़ी कर दी है, हुकूमत के लिए बहुत बड़ा झटका है।
اس کے علاوہ یہ خبر بھی آگے جی 6 وفاقی وزارتوں سے متعلق فیصلہ کر لیا ہے، اب عمل درآمد کرنا ہے، وزیر خزانہ کہہ رہے ہیں. اور جی 2 وزارتیں ضم کر رہے ہیں، ایک ختم کر رہے ہیں، یہ خرچے بچانے کے لیے کہہ رہے ہیں. کہہ رہے کابینہ جو ہے وہ سیلری نہیں لے رہی. کمال باتیں کرتے ہیں یہ. اور جی اب ملک میں استحکام آ گیا ہے، اب معیشت آنے کے جانے لگی ہے، اب ترقی ہونے لگی ہے، ڈالرز آ رہے ہیں. واپس کس نے کرنے ہیں؟ آج کی خبر سنیے، پھلوں اور سبزیوں کی قیمتوں میں مزید اضافہ ہو گیا ہے. اور یہ پتہ نہیں کہاں بیٹھ کر کیا فیصلے سنا رہے ہوتے ہیں. جی ہم نے سیلری لی. گاڑیاں کس کی منگوائی ہیں 24 کروڑ کی؟ کس کابینہ کے لیے وہ 24 کروڑ کی گاڑیاں آئی ہیں جہاں کھڑے کر دی ہیں کہ گارڈز کی تصویر بھی نہ بن سکے؟ اس کا ذکر نہیں کریں گے. پرائم منسٹر ہاؤس کا خرچہ کس نے بڑھا دیا ہے؟ امریکہ جا کر کون سا پرائم منسٹر عیاشیاں کر رہا ہے؟ سب سے مہنگے ہوٹل میں ٹھہرا ہے، 20 لاکھ روپیہ ایک دن کا، 19-20 لاکھ روپیہ ایک رات کا کرایہ ہے جس کے کمرے کا. کس کو ساتھ لے کر گئے ہیں اس کا تو حساب دے دیں. کس پرائم منسٹر کے بیٹے کو 1 ارب 48 کروڑ کی ادائیگی بھی کی گئی ہے؟ ابھی انیشل ادائیگی ہے، بتا دیں نا. یعنی گنے کے پھوک سے بجلی بنانے پر ان کو سونے کے بھاؤ پر کو باہر کا جو امپورٹڈ کول ہے اس کی قیمت کس کی بیٹے کو ادا کی گئی ہے؟ دیکھ لیں نا. شہباز شریف صاحب کے بیٹے سلمان شہباز کو ہم نے تفصیل سے عرض کیا ہے پچھلی ویڈیو میں، وہ دیکھ لیں. یہ ان کا حال ہے. فضل الرحمان صاحب نے پشاور سے تو جناب حکومت کے لیے بم شل چلا دیا ہے، لیکن جس طرح پولیس سینیٹر مشتاق کو گھسیٹتے ہوئے گرفتار کر چکی، وہ مناظر کوئی نہیں بھول سکتا. اب لوگ کہہ رہے ہیں کہ جی خواجہ آصف خود تو نیتن یاہو کی تقریر کے دوران واک آؤٹ کر گئے، لیکن اسلام آباد میں نیتن یاہو کے خلاف احتجاج پر خواجہ آصف کی حکومت نے سینیٹر مشتاق احمد کو گرفتار کر لیا. ان کو گرفتار کیا، ان کی اہلیہ پر تشدد کیا، اور یہ مناظر موجود ہیں. اچھا میں آپ کو نا آخر میں پیغام بھی مشتاق صاحب کو سنا دوں گا. ساتھ ایک بہت بڑی خبر جو مومنٹم پکڑ لیا تحریک انصاف نے، اوئے ہوئے ہوئے کمال ہو گیا. آپ دیکھیں کہ جس طرح کا احتجاج ہوا، اس کے بعد کراچی سب سے بڑا شہر پاکستان کا معاشی ہب، وہاں پر اتنی زبردست ریلی نکلی ہے. یعنی وہ مومنٹم اب آگے بڑھ رہا ہے اور مزار قائد پر پہنچی ہے. ہزاروں لوگ تھے، گاڑیاں، موٹر سائیکل، پیدل لوگ ہیں، جھنڈے ہی جھنڈے حد نگاہ تک. ویڈیو مناظر دیکھنے والے ہیں، تصاویر دیکھنے والی ہیں. ادھر جس طرح سے عمران خان کے نعرے لگے ہیں، اب یہ مومنٹم ہے. اب دیکھیے اب بھرپور کامیابی کے بعد 28 ستمبر کے احتجاج کی بھرپور کامیابی کے بعد اگلے دن ہی بھرپور طریقے سے کامیاب ریلی کراچی میں. تو زرداری صاحب کو بھی سندھ حکومت کو پیغام چلا گیا ہے کہ ہر شہر میں اب یہ کام ہوگا. اور اب اگلا احتجاج میاں والی، فیصل آباد، ملتان میں ہوگا. اس پر اعلان کر دیا ہے تحریک انصاف کے سیکرٹری جنرل شیخ وقاص اکرم نے، اور انہوں نے اخراج تحسین پیش کیا ہے لوگوں کو جو نکلے ہیں. اب سینیٹر مشتاق صاحب خاص طور پر نوجوانوں کو کہہ رہے ہیں کہ آپ نکلیں، امت مسلمہ کے لیے نکلیں، آپ حالات کو دیکھیں، اور یہ وقت ہے نکلنے کا. لیکن یہ حکومت فسطائیت پر تری ہوئی ہے، جبر پر تری ہے، یہ نکلنے نہیں دے رہی. بس آخر میں یہ چند ان کے الفاظ سن لیجئے. ویسے تو یہ تقریباً 2 منٹ کی ویڈیو ہے. اس اسرائیل نواز حکومت نے ہماری اوپر تشدد کیا، ہمیں گرفتار کیا، خواتین کے اوپر بھی تشدد کیا. ان کے الفاظ ہیں اسرائیل نواز حکومت. اسرائیل نواز، یہ خالی نواز حکومت نہیں، اسرائیل نواز حکومت ہے یہ، جس نے ہمارے بچوں پر، عورتوں پر تشدد کیا ہے کہ ہم فلسطین کے لیے نکل رہے تھے. لاٹھیں اور پھانسیں ماری، اور آج ابھی ہمیں اس کو گرفتار، خواتین کو بھی گرفتار کر دیا. ہم صرف حسن نصر اللہ اور فلسطین کے لیے اور لبنان کے لیے اسرائیل کے خلاف نہیں. یہ اتنی اسرائیل نواز حکومت ہے کہ اسرائیل مرد آباد کے نعرے ایسے برداشت نہیں ہوتے، فلسطین زندہ باد کے نعرے ایسے برداشت نہیں ہوتے، فری فلسطین کے نعرے ایسے برداشت نہیں. ہم ان کی مذمت کرتے ہیں. میں پاکستان کے عوام سے کہتا ہوں ان کو پہچانو. اقوام متحدہ میں تقریریں کرتے ہیں اور یہاں پر آپ کو جلوس کی اجازت نہیں ہے. کہہ رہے ہیں ان کو پہچانو کہ وہاں تقریریں کرتے ہیں لیکن یہاں جلوس کی اجازت نہیں، یہاں نکلنے نہیں دے رہے. فلسطین اور لبنان کے مظلوم مسلمانوں کے حق میں نکلنے دے رہے. وہاں لوگ شہید ہو رہے ہیں، بمباری کی جا رہی ہے، لیکن یہ کہتے ہیں ان کا ذکر نہیں کرنا آپ نے. یہاں تقریریں کرتے ہیں اور یہاں پر تشدد کرتے ہیں. اقوام متحدہ میں تقریریں کرتے ہیں اور یہاں پر ہمیں لیگل رائٹ آف پروٹیسٹ وہ نہیں دے رہے. بدترین قسم کی فسطائیت اور فاشزم کا مظاہرہ کر رہے ہیں. کل انہوں نے صحافیوں کے اوپر تشدد کیا، ان کے موبائل چھینے، ان کے کیمرے چھینے، ان کے اوپر تشدد کیا، ان کو گرفتار کیا. آج فلسطین کے لیے نکلنے والوں، غزہ کے لیے نکلنے والوں، لبنان کے لیے نکلنے والوں کے اوپر تشدد کیا. میں اس کی مذمت کرتا ہوں. یہ دیکھا آپ نے، کہہ رہے ہیں میں اس کی مذمت کرتا ہوں. جس طرح سے یہ تشدد کیا گیا، پہلے صحافیوں پر کیا گیا، اب مظلوم مسلمانوں کے لیے جو لوگ نکلے ان کے اوپر بھی تشدد کیا گیا. مذمت کرتا ہوں. میں عوام سے کہتا ہوں ان کو
पहचाने, फलस्तीन के निकलो। कल अल्लाह के हुजूर हशर के रोज क्या जवाब दोगे? मैं खवातीन से पाकिस्तान के कहता हूँ, नौजवानों से कहता हूँ, बच्चों से कहता हूँ, तलबा से कहता हूँ, जिस तरह यूरोप और अमेरिका के तलबा नौजवानों खड़े हुए हैं, पाकिस्तान के नौजवानों तलबा उठो उठो। फलस्तीन को तबाह कर दिया, गजा को तबाह कर दिया, लेबनान को तबाह कर दिया। रसूलुल्लाह की उम्मत मुहासिरे में है। रसूल अब ये देखिए, ये बड़ा जज्बाती उनका पैगाम है और होना चाहिए। अब देखते हैं कि सुबह मुलाकात का कहा जा रहा है, पीर के रोज़ जमात इस्लामी की तहरीक इंसाफ के साथ मुलाकात है और उसमें फिर क्या ये मिलकर कोई लाहेमल तैयार करते हैं एहतजाज का, क्योंकि बिजली के मामले पर भी अमीर जमात इस्लामी हाफिज़ नईमुर रहमान ने कहा है जी हुकूमत ने हमें धोखा दिया है और अब हम इनको नहीं छोड़ेंगे, हम अपने एहतजाज को आगे बढ़ाएंगे। तो अब देखते हैं कि किस तरह से ये मिलकर आगे एहतजाज के सिलसिले को बढ़ाते हैं। लेकिन आज भी हमने देखा इस्लामाबाद मैदान जंग बना, हुकूमत ने वही हरकतें की जो कल उसने रावलपिंडी में की थी और इन हरकतों से हुकूमत और ज़्यादा गहरा गड़ा खोद रही है अपने लिए। साख तो इसकी पहले ही ख़त्म हो गई है, अवाम में इसकी कोई पजीराई नहीं है, लेकिन ये इतनी गहराई में ख़ुद को सियासी तौर पर दफन कर रहे हैं जिससे ये निकल नहीं सकेंगे। वरना होता है 5 साल में शायद दोबारा बारी आ सकती है, कोई 10 साल में चले आ जाएगी, लेकिन लगता है कि अब ये इतना गिर गए हैं लोगों की नज़रों में कि अब ये समझें कि ये अपनी सियासत ही दफन कर चुके हैं। अल्लाह हाफ़िज़।